17 अक्टूबर के सीएम हाउस म भूपेश कैबिनेट के होही बैठक। किसान न्याय योजना के हितग्राही मन ल 1700 करोड़ रुपया राशि के ऑनलाइन होही भुगतान। साथ ही कर्मचारी मन ल भी लंबित डीए औपचारिक रूप से करे जाही जारी। त्योहारी सीजन म रेल यात्री मन बर राहत के खबर। रेलवे ह 18 ट्रेन म एक महीना बर एक्स्ट्रा कोच लगाए के लिहिस फैसला। दुर्ग निजामुद्दीन अउ दुर्ग अजमेर म लगही स्थायी एसी कोच। 36वां राष्ट्रीय खेल म छत्तीसगढ़ टीम के फेंसिंग खिलाड़ी मन के बेहतरीन प्रदर्शन। उत्कृष्ट प्रदर्शन करत हुए तलवारबाजी टीम ह जीतिस कांस्य पदक। मुख्यमंत्री भूपेश बघेल खिलाड़ी मन ल दिहिस बधाई। कोरबा पाली विकासखंड के राहा गांव म खेले के दौरान दीवार ढहे ले एके परिवार के तीन भाई के होइस मौत। 4, 6 अउ 8 साल के रहिन लइकन। परिवार म पसरिस मातम। सुकमा म एक अज्ञात बीमारी ले चार ग्रामीण के मौत म मचिस हड़कंप। जिला के रेगड़गट्टा के बाद अब रंगाईगुड़ा म मौत के सिलसिला हे जारी। पांच लोगन म मिलिस लक्षण, भेजे गइस मेडिकल टीम। रायपुर, धमतरी, महासमुंद, गरियाबंद अउ जांजगीर जिला म धान के खेत म एक अदृश्य मकड़ी बोलिस हमला। 1 एकड़ म 2 से 5 क्विंटल तक फसल बर्बाद। पेनिकल माइट नाम के मकड़ी ह धान के बाली मन ल बनावत हे शिकार। बिलासपुर तखतपुर थाना क्षेत्र से लापता होए 11वीं के तीन छात्रा ल पुलिस ह दमन दीव ले करिस बरामद अउ दू युवक ल करिस गिरफ्तार। लड़की मन ल डोंगरगढ़ घुमाए के बहाना ले गे रहिस युवक। घर से स्कूल जाए बर निकले रहिस तीनों छात्रा। जांजगीर चांपा म मृत अउ अनुपस्थित शिक्षक के वेतन भुगतान मामला म अकलतरा बीईओ वेंकट रमन प्रताप सिंह निलंबित। चार शिक्षक अउ सहायक शिक्षक के मृत्यु के बाद भी कई महीना तक वेतन आहरण कर कर दिए रहिस भुगतान। जशपुर के ग्रामीण ह बकरी चोरी के शक म एक युवक के पीट-पीट के बेरहमी ले करिस हत्या। जशपुर के नीमगांव ले युवक ल दौड़ात गुमला के जारी थाना क्षेत्र के तिगरा गांव म घुस सैकड़ों लोगन के भीड़ युवक के करिस हत्या। बिलासपुर जिला पंचायत सभापति अंकित गौरहा ल प्रदेश युवा कांग्रेस महासचिव के मिलिस नवा जिम्मेदारी। संगठन के विश्वास म हर संभव खरा उतरे अउ पार्टी के रीति-नीति अउ वरिष्ठ नेता मन के मार्गदर्शन ले पार्टी ल मजबूत बनाए के अंकित ह कहिस बात। युवा शक्ति के आंधी करे जाही तियार। आगामी होवइया चुनाव म युवा मन सरकार बनाए म देखाही दम। अंकित दू बार निभा चुके हे युवा कांग्रेस अध्यक्ष पद के जिम्मेदारी। जादा ले जादा युवा मन ल जोड़ के पार्टी ल सशक्त बनाए बर करही आह्वान। बिलासपुर सीपत म कांग्रेस नेता राजू सूर्यवंशी जिला युवा कांग्रेस ग्रामीण के जिला उपाध्यक्ष होइस निर्वाचित। राजू कहिस, सरकार के जन कल्याणकारी योजना ल जनता तक पहुंचाए म रही अग्रणी। युवा मन के दम म संगठन ल बनाए जाही मजबूत। उपाध्यक्ष पद ल बखूबी निर्वहन करे के कहिस बात। पूर्व म जिला सचिव के संभाल चुके हे जिम्मेदारी। पार्टी के शीर्ष नेतृत्व के प्रति जताइस आभार। एनएसयूआई अउ युवा कांग्रेस के कार्यकर्ता मन बधाई अउ मुंह मीठा करात हुए उज्जवल भविष्य के करिस कामना। बिलासपुर बिल्हा ब्लॉक के ग्राम पंचायत बामहो म नारी शक्ति, पंच सरपंच अउ लइकन मिल के चलाइन नशा मुक्ति अभियान। जगह-जगह बेचात शराब, चौक चौराहा म खेलत ताश जुआ ला करवाए गइस बंद। आगे भी गांव म शराब अउ नशीला पदार्थ नइ बेचे के चेतावनी देवत सब्बो मिल के लिहिन संकल्प। दंतेवाड़ा के भांसी क्षेत्र म अज्ञात लोगन किरंदुल विशाखापट्टनम रेलवे ट्रैक म पथरा डाल मार्ग करिन बाधित। नक्सली करतूत होए के अंदेशा ले रेलवे ह ट्रेन के आवाजाही ऊपर लगा दिए रहिस रोक। 12 घंटा रेलवे मार्ग रहिस बंद। बिहनिया मार्ग करे गइस बहाल। ट्रेन के आवाजाही फेर होइस शुरू। सूर्यवंशी समाज बिलासपुर गतौरा सर्किल के नवनिर्वाचित पदाधिकारी मन के शपथ ग्रहण समारोह होइस संपन्न। निर्वाचित पदाधिकारी मन ईमानदारी अउ निष्ठापूर्वक समाज हित म कार्य करे के लिहिन संकल्प। मुख्य अतिथि के रूप म मस्तूरी विधायक डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी होइस शामिल। कहिस, एकजुटता ले होही समाज के विकास। सशक्त अउ समृद्धशाली समाज ले विकसित देश के करे जा सकत हे कल्पना। शिक्षा ल बढ़ावा देहे बर देहे गइस जोर। समारोह म जिलाध्यक्ष नंदकिशोर डहरिया समेत सब्बो समाज के वरिष्ठ लोगन रहिन मौजूद। बिलासपुर म विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनी के स्थापना दिवस म युवती मन शस्त्र पूजन के बाद पथ संचलन कर करिन शौर्य प्रदर्शन। पथ संचलन तिलक नगर स्थित सरस्वती शिशु मंदिर परिसर से शुरू होके शहर म करिस भ्रमण। युवती मन ल लाठी चलाए बर दिए गइस प्रशिक्षण। हसदेव म होवत जंगल के कटाई मामला ह पकड़त हे सियासी तूल। अब आम आदमी पार्टी ह करिस हमला। आप नेता हसदेव मामला म होइस एक्टिव। आप प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी ह आमरण अनशन करे के करिस ऐलान। कहिस, जबरदस्ती जंगल काटे के होवत हे प्रयास। नवगठित मोहला मानपुर जिला म घलो क्रिकेट मैच म सट्टा के कारोबार ह पसारिस पांव। भारत अउ दक्षिण अफ्रीका के बीच चलत टी20 मैच के दौरान ऑनलाइन सट्टा खेलावत दू सटोरिया ल करे गइस गिरफ्तार। अंबागढ़ चौकी नगर के आरोपी कना ले लगभग 13 लाख रुपया के सट्टा पट्टी करे गइस जब्त। कोरबा म 5 साल के पुत्र के मौत के बाद पिता ल मेडिकल कॉलेज अस्पताल म शव वाहन के नइ मिल सकिस सुविधा। बाइक म शव रख लइका के अंतिम संस्कार करे अस्पताल ले होइस रवाना। अस्पताल म लइका ल मृत अवस्था म लाय के कारण शव वाहन उपलब्ध नइ होय के बात कह के अस्पताल प्रबंधन झाड़िस पल्ला। कोरबा जिला म नवरात्रि के धूम, माता के भक्ति म डूबे हे श्रद्धालु। माता के दरबार म थीम म आधारित सजाए गए हे पंडाल। टीपी नगर, टैगोर उद्यान, पुराना बस स्टैंड पंडाल बाहिर के कारीगर मन द्वारा बनाए गए हे आकर्षक के केंद्र। शाम ढलत ही रास गरबा के करे जाथे आयोजन, जेमा युवक युवती अउ महिला मन भाग लेके माता रानी ल करथे प्रसन्न। बताए जाथे के गरबा करे ले आदिशक्ति माता दुर्गा प्रसन्न होथे अउ भक्तगण मन के मनोकामना होथे पूरा। शक्ति उपासना के महापर्व शारदीय कुंवार नवरात्र के रायपुर तिल्दा नेवरा क्षेत्र म रहिस धूम। पूरा 9 दिन ले मां दुर्गा के धूमधाम ले पूजा अर्चना करे के बाद जगह-जगह स्थापित दुर्गा प्रतिमा मन के नम आंखी ले करे गइस विसर्जन। त उहें घर मन म बोआए जोत जंवारा के घलो करे गइस विसर्जन। जस गीत गावत अउ मांदर के थाप म थिरकत झुमरत सेवक भक्त मन निकालिन विसर्जन यात्रा। त उहें देवी देवता के रूप धरे भक्त मन झूमत नाचत स्थानीय तालाब म नम आंखी ले मां दुर्गा ल दिहिन विदाई। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।